तो पुतपारी होरमारिन एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ताका फुली खीरिन बचतओन। हाँ, तो ई खीरी जे रई आद क्लास 11-12 अरा बीए जोक्खा नू हूँ सज्जका रई, इदिन बचना मनी। हाँ, तो इन्ना एन निमन ताका फुली खीरिन बचतओन। हाँ, तो ई खीरी गही टूड़ू तली श्रीमती मनोहरी तिर्की। हाँ, एरा सेब्बा बक नू नाम अगर ताका फुली गही मने अख़आ बेद्दोत तो इदी गही मने मनी हवा धुका। हाँ, तो एरा ई खीरी नू एन्देर कत्थन मनोहरी तिर्की तेंगना गही चिहुट नंजकी रई अदिन नाम इन्ना अख़ोत। हाँ, तो दिरी मल ननर की नाम ई खीरिन अख़ोत। हाँ, बदाली मुर्रा चाड़ा लगिया, जम्बू लेखा मेर्ख़ा मइय्याँ मोख़ारो मोख़ारो बदाली छइचकी रहचा। चोंयो गही चेंप चोंय चोयरना अरा मूख़ा गही टर टोर इदा तो भरंडा गही बाँ बें नन्ना ती खेबदा नींदा काला लगिया, यानी कि बदाली मुर्रा चाड़ा लगिया, यानी कि बादल कड़क रहा था। हाँ, जम्बू लेखा मेर्ख़ा मइय्याँ मोख़ारो बदाली छाइचकी रहचा, जम्बू लेखा मोख़ारो बदाली एन्देर छाइचकी रहचा। हाँ, चोंयो गही चोंय चोयरना, ओन्टे चोंय चोंय बई आ जीव गही कत्थन बाचका रई, चोंयो गही चोंय चोयरना अरा मूख़ा गही एन्देर टर टोर मन्ना इन्दा तो भरंडा मोख़ा जे रई आद बाँ बाना नन्ना ती खेबदा नींदा काला लगिया, यानी कि एन्ने जोर बदाली रहचा का अन्ने लेखा एन्देर जिया जौत जे रहचा आद तंग्है तंग्है आवाजन सड़न ओथरआ लगिया। हाँ, तो एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई, अदी भरंडा गही बाँ बें ती खेबदा एन्देर नींदा काला लगिया, यानी कि एकदम इवंदा आद गोहेर नना लगिया। हाँ, नन्ना कत्था मेना गे पोलना मना हेल्लरा, यानी कि इन्दा जोर भरंडा बाँ बें बना लगी, मूख़ा टर टर मना लगी, का चोंयो गही चोंय चोरना, का नन्ना कत्थन, इबड़ा ईर गही दिम कत्थन मेनोय और नन्ना गही कत्था दिम, नन्नर गही कत्थन नीन मेनम पोला हेल्लरोय, एन्ने लेखा आद गोहेर नना लगिया। हाँ, ताका गही जुरजुटआ बिड़दो खड़दो सौं सौंरना ती हुरमी मेसगा ता खपरा टिकरा एड़पन ता किचरी डोड्डो अरा अड्डन ता मन मास इन्दा एसरआ खतरआ लगिया, यानी इन्दा जोर ताका बदाली बरचा, चेंप बरचा का एकदम एड़पा पल्ली का किचरी डोड्डो का ताका धुका इन्दा जोर जुरजुटआ, यानी इन्दा एकदम तेज रफ्तार ती चलरआ लगिया, अदिन बअनम मल्ला अन्ने दिन इसन एन्ने तिंगका रई। हाँ, इवंदा गाटी का मन मास एकदा एसरआ खतरआ लगिया, यानी इवंदा जोर ताका धुका का मन मास हूँ एन्देर खतरआ लगी, एसरआ लगी, एन्ने लेखा। हाँ, एकदा एकदा गा चडरआ खच्चा लगिया, यानी एकदा एकदा मन गा चडरआ खच्चा लगिया, उखड़ जाता था। हाँ, हुरमी एड़ा अड्डो टुंका तरम बुंगोर नखरआ लगिया, ताका ती एड़पा हूँ अड़सा पोल्ला, यानी इवंदा जोर ताका का अड्डो एड़ा जे रहचा आद नाल टुंका तरम बुंगोर नखरआ लगी और एड़पा हूँ अड़सा पोल्ला लगिया। हाँ, इड़ना गा ताका तुक्का ती सौंसे गेच्छा ले होआ लगिया, यानी इवंदा जोर इड़ना गा, यानी कि इवंदा एन्देर इड़ना लेखा जे ताका जे रहचा, अज्जु इज्जु आलरिन सौंसे तरा अज्जु इज्जु होआ हेल्लरा, यानी कज्जु आलर काला बेद्दा लगियर अज्जु मल होअर की नन तरा ले होआ लगी, इवंदा जोर ताका गही रफ्तार रहचा। हाँ, इवंदा गा ताका गही थोसड़ाअना ती खेआ खेआ खच्चिया। अड्डो गुट्ठी मन गही डाड़ा ती अरबरअर की केच्चा केरा अरा तूसा कूबी निंदिया केरा। इवंदा जोर ताका का ताका अज्जु इज्जु हुरमिन थोसड़आ कुद्दा लगी। एड़ा अड्डो गा खेआ खच्चा लगिया। अड्डो गुट्ठी मन गही डाड़ा ती अरबरअर की केच्चा केरा अरा तूसा कूबी गुट्ठी निंदिया केरा। इवंदा जोर ताका। हाँ, आ बीरी होरमा आलर बोंगोर नखरआ लगियर। अदिन एरर एन हूँ अन्नुम बोंगा लक्कन। ख़ने होरमर तम्है तम्है एड़ा अड्डोन बेद्दा लगियर, यानी कि जे इसन टूड़ू रई आद हूँ एन्देर आलर गही भोंगनन एरर तान हूँ अज्जु इज्जु मना लगी, एड़ा अड्डोन नेकिम नेकिम गा बेद्दा कुद्दा लगनर एन्ने बेसे कत्था रई। हाँ, अवंदा नुम ओन्टे ख़द्दस एंग्है हेद्दे बरअर चीख़ा हेल्लरस, यानी कि आलर अज्जु इज्जु तंग्है एड़ा अड्डोन बेद्दालनर, एन्देर ननालनर, एन्देर मल्ला, औंदा नुम ओन्टे ख़द्दस जे रहचस टूड़ू गुसन बरदस दरा चीख़ा हेल्लरदस। दई इंगियो गा अड्डो ख़ापा किरकी रहचा, आद बरआ हूँ अरगी ख़ने एन मेंजकन। एका तरा किरकी रहचा, यानी कि होरमर भोंगोर नखरआलनर ख़ने आ बारिम आद टूड़ू जे रहचा, आद हूँ अज्जु इज्जु भोंगना गही चिहुट नना लगी। आ बारिम ओन्टे बबुस जे बरदस और आस दई, हनी आ टूड़ुन बअदस, दई गो इंगियो अड्डो ख़ापा किरकी रहचा, आद गा अरगी बरआ हूँ, अरगी मतलब आद मल बरचा, एन्ने बअर की बबुस तेंगा लगदस, हाँ। अरगी ख़ने एन मेंजकन, अयो अरगी मना, अरगी बरआ बआलदस ख़ने, एन्देर टूड़ू जे रहचा आद मेंजा, एकन मेंजकन, एका तरा किरकी रहचा, यानी एका तरा किरकी रहचा, अदिन आ टूड़ू जे रहचा आद ख़द्दसिन मेना लगी, हाँ। बाचकन दौ लेकन फुरचआ इदा तो कछनखरआ हूँ पोल्ला लगियस, यानी दौ ले कत्था गुट्ठिन फुरचअर दरा कछनखरआ हूँ बल्ला लगियस, इवंदा सन्नी रहचस आ ख़द्दस, हाँ। एन बाचकन गुचा अन्ती बबू बुचु, अयोन एरा कालोत एकसन रई बअर एका तरा आद अड्डो ख़ापा किरकी रहचा। यानी कि ख़द्दस जे रहचस बेस कछनखरआ हूँ पोल्ला लगियस ख़ने एन्देर टूड़ू अदी गही आस गही तंगियोन बेद्दा गे अज्जु इज्जु काला बेहेलरा, हाँ, बोंगोर नखरआ। सन्नी ख़द्दस सोमस गने काला लक्कम। यानी आ ख़द्दस जे रहचस आस गही नामे एन्देर सोमा रहचा, हाँ, आर एड़ो झनर काला हेल्लरर, हाँ। नाल तरा गा ने हूँ मल एथरा, यानी नाल तरा, यानी कि ख़ल्ल तरा ने हूँ मल एथरा, हाँ, ख़ने टोंका फिन बोंगोर नखरआ अरगकम। ख़ने गा बगीचा नू अकय बग्गे एड़ा अड्डो ख़तरकी रहचा, अरा जोक गा अरबरकी किरकी रहचा, अदिन एरर गा गोट्टा कया असरा ख़च्चिया। ख़ने सोमासिन बाचकन कला बुचु एड़पा अबड़न्ता आलरिन तेंगके चिके का हुरमी एड़ा अड्डो मन डाड़ा ती अरबरकी किरकी रई, यानी कि टूड़ू और ख़द्दस बबुस जे रहचस, आर एड़ो झनर बबुस गही तंगियोन बेद्दा गे उरखनर तो एरे एन्देर एरनर बगीचा नू का अड्डो एड़ा गुट्ठी बछरा गे किरकी रहचा हन मन किया तो अबड़ा जे रहचा आद दसा नुम ताका धुका ती एन्देर मन मास्ती कजरा ख़च्चिया। अदिन एरर की टूड़ू गही जिया जे रहचा आद एन्देर असरा हेल्लरा ख़ने आद बआ हेल्लरा ख़द्दसिन का कला बबू पद्दा तरा कालर की आलरिन तेंगके चिके का हुरमी अड्डो मेक्खो जे रई डाड़ा ती अरबिरकी किरकी रई, अरबरना यानी कि जता जाना, हाँ। एन जोक अज्जु अज्जु ईरका ख़ोख़ा ओन्टे तूसा नू ख़ेख़ेल एरकन। ख़ने गा एरर किर्र हूँ पोल्ला लक्कन अरा इज्जु ना अज्जु मना पोल्लकन अइय्या गा, यानी कि असन तूसा जे रहचा। एन जोक अज्जु इज्जु ईरकन ख़ने ओन्टे तूसा रहचा, ख़ेख़ेल ईरकन, यानी कि आद टूड़ू जे रहचा, आद ख़ोलख़ोर दरा ईरिया तूसा नू ख़ने गा आद एरर की अज्जु ना इज्जु मना पुल्लिया, एन्देर गे अदिन नाम आगे अख़ोत, हाँ। अइय्या गा अइय्या गा नम्है एड़ा कुर्चकी किरकी रई, अरा अइय्यम सोमा तंगियो हूँ कुर्चकी किरकी रई, यानी कि टूड़ू गही जे एड़ा रहचा एड़पन्ता, आ एड़ा जे रहचा आद आ तूसा नुम कुर्चकी रहचा, और अइय्या एन्देर सोमा तंगियो हूँ कुर्चकी किरकी रई। अइय्या ती ने हूँ अम्म मल ओना लगियर, आद अंधरा तूसा रहचा, यानी कि आ तूसा जे रहचा आद अंधरा तूसा रहचा, अइय्यन्ता अम्मन ने हूँ मल ओना लगियर, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई, हाँ। अइय्या ख़ेख़ेल ईरकन ख़ने गा सोमा तंगियो इदा तो एमा गे सन्नी अयो मइय्याँ ओन्टे सौंसे कोहाँ नेर लेड़भिड़की रई। अक्कु गा अदिन एरा जिया एंग्है उड़ियारा केरा, ना नेकन मेख़ा ओंगा लगदन, ना कछनखरआ, यानी कि आद ख़ेख़ेल ईरी और आद अंधरा अक्कु भी तूसा रहचा। अइय्या ख़ेख़ेल ईरी दौ लेकन ख़ने गा सोमा तंगियो इदा तो सोमा तंगियो जे रहचा आद टूड़ू गही सन्नी अयो, यानी कि ककी अयंग रहचा, हाँ। आद अइय्यम रहचा और अइय्या एन्देर एरा लगी का ओन्टे सौंसे कोहाँ नेर, कोहाँ ले नेर जे रहचा आद लिड़भिरकी रई। अदिन एरर गा अक्कु टूड़ू जे रहचा आद अज्जु इज्जु हूँ मल पोल्ला लगी, अदिग जिया जे रहचा आद उड़ियारा केरा। और आद एन्देर नेका नुम मेख़ा ओंगा लगी ना कछनखरआ ओंगा लगी, एकदम अकबकरा केरा, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई, हाँ। असानिम खुटा बेसे इज्जकन केरकन, यानी कि आद जे रहचा बआ लगी का एन्ने लेखा कत्थन एरर की आद एन्देर खुटा लेखा असानुम इज्जकम रही केरा, हाँ। आ नेर्रन लेबदअदन पसओन होले गा अयोन लग्गो कालो, यानी आद घोखआ लगी का आ नेर्रन अगर पसआ गे एन्देरनुम लेबदअदन होले गा अयोन लग्गो कालो, एन्ने बअर की आद बई, हाँ। बअर ताँव गहड़ी एरा कुद्दकन पहें आद अयोन कई अड्डा परमकी रहचा, यानी कि नेर्रन लओन का एन्देर ननोन एन्ने बअर की आद घोखनुम रहचा का अन्दानुम एन्देर नेर्र जे रहचा आद छोटे अयंग ककी अयंगन कई जगह आद परमकी रहचा, हाँ। अन्ने ती अयो गे बिस अरगिया केरा, एंगा गे एकासे जिया नू घोख बरचा ख़ने ओन्टे मन डाड़न सन्निम एसअर की ओन्द्रकन दरा आ नेर्रन अत्तु थुड़चकन ख़ने गा आद फुफुरनुम चोचा। आद अकय कोहा ख़ेत्ता नेर्र रहचा। आद गा चोचका ख़ोख़ा नन्ना एड़ा अड्डोन हूँ परमा हेल्लरा, यानी कि टूड़ू जे रहचा आद जोक गहड़ी नू घोखचा का मतलब ओन्टे डाड़न एन एसएन दरा हन्नी छोड़ाबएन ककी अयंगन एन्ने घोखचा और आद एन्देर छोड़ाबआ हेल्लरा और एन्देर छोड़ाबआ हेल्लरा ख़ने आद जे ख़ेत्ता नेर यानी कि नेर्र यानी कि नाग नेर्र जे फुफी अदिन आद फुफियाना आलो फुफियाना वाला एन्देर नेर्र रहचा, हाँ, आद फुफिया हेल्लरा और आद एकासे ककी अयंग ती छोड़रा और आद एन्देर नन्ना एड़ा अड्डो जे कुर्चकी रहचा तूसा नू अबड़न एन्देर ख़च्चा हेल्लरा, परमा हेल्लरा, हाँ। ख़ने गा अक्कुन अदिन एन्ने तूसा मइतेम पसकन का आद एंग्है तरा डिडी मन्नुनुम डेग्गा हेल्लरा ख़ने एन पसकन का अदी गही कड़मा एस्सरा ख़च्चिया, यानी कि टूड़ू जे रहचा आद एन्देर पसआ बिद्दी नेर्रन ख़ने आद एन्देर डिडी मना और डेगा हेल्लरा ख़ने गा टूड़ू जे रहचा आद एन्ने पस्सा, एन्ने जोर पस्सा का अदी गही कड़मा जे रहचा आद एसरहा ख़च्चिया, हाँ। अदिन तूसा ती ओथरकन दरा सन्नी अयोन ओथरआ गे मइय्याँ ती ओन्टे पगहा ले एप ती हेरकन। आ गुट्ठी नू जोक आलर असन अंड़सियर केरर, यानी आद जे टूड़ू जे रहचा आद एन्देर ककी अयन तूसा ती ओथरना गही आद चिहुट नना हेल्लरा और पगा हेरकन। आ गुट्ठी, मतलब आद पगा गुट्ठी हेरआ लगी का, मतलब अयंगन ओथरओन एकाम से आ गाटी गे आलर असन अंड़सियर केरर। आर हूँ एरर हैकट मंजर केरर, यानी कि आर हूँ एरनर और आश्चर्यचकित, हैकटरना यानी कि आश्चर्यचकित मन्ना, हाँ। तो आर जे रअनर आर हूँ एरर की हैकट मन्नर कानर, हाँ। आर होरमर ती मुन्द सोमा तंगियोन ओथरअर दरा अदिन एरर ख़ेत्ता लगियर पहें अदी मइय्याँ बिस छाइचकी किरकी रहचा, यानी कि आर एकअम से ओथरर सोमा तंगियोन और एन्देर अदी मइय्याँ जे नेर्र परमकी रहचा, अदी गही बिस्सन एत्तआ गे आर ख़ेत्ता हेल्लरर, मुन्दा अदी मइय्याँ बिस जे रहचा आद गोट्टा आली नू छाइचकी किरकी रहचा, हाँ। अदी गही कुक्क ता चुट्टी चोआ चोआ किरकी रहचा, यानी कि बिस जब आलर मइय्याँ बढ़री काली, तो कुक्क ता जे चुट्टी रई आद एन्देर चुई काली, एन्ने लेखा कत्था मनी। तो इसन हूँ एन्देर सोमा तंगियो गही चुट्टी जे रहचा आद चोचा केरा, हाँ। अदिन इमदिम ख़तख़ितियर पहें आद मल इत्तिया ख़ने अदिन डॉक्टरस गुसन ले होच्चर पहें असन अंड़सा गे अदी गही जिया किरकी रहचा, यानी कि आलर इमदम ख़ित्तियर इमदिम इन्द्रिइम नंजर मुन्दा आद अदी गही जे बिस रहचा आद मा एत्ता लगिया। अदिन एरर की आलर जे रहचर डॉक्टरस गुसन हूँ अदिन अंड़सतअना गही चिहुट नंजर मुन्दा अंड़सा गे, डॉक्टरस गुसन अंड़सा गे अदी गही जिया किरकी रहचा, यानी कि सोमा तंगियो गही जे जिया रहचा आद एन्देर चइल केरा, यानी कि आद नास मंजा केरा। तो इन्ना नाम इन्दिम अख़ओत, इदी ती आगे नाम नेला बचओत। तो हाँ, एन घोखदन का नीम खीरिन दौ लेकन बुझुरकर रअन और खीरी निमा गे दौ लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्हैन वीडियोन एरा गे, होरमारिन दौ माख़ा।